ये मास्टर के माने हो कि हम भक्ति गीत गावत नहीं। हाँ तो हम भक्ति लोग बाजे के चाहे हमन के गौने है कि गणेश जी आई आके लड़कन के लाज के बचाई। हमन के मास्टर साहब बजौने हो कि गांव के पूर्व का है उगेले सूरज देव हे माई पूर्व ओरिया होला का है माई के द्वार। ये माने हो कि भक्ति में हमन के बनी जाता हमन के कलाकारों लोग भक्ति में लागल रहे ई ना कि हम गावत नहीं के गणेश जी आई आके हमन के लाज के बचाई। तनी नाम भी बता दिया करी लो। आदरणीय हमन के अमेचर निसार जी फतेसराय के धरती से पुरस्कार दिल बनी गोड़ लगत नहीं आशीर्वाद के इच्छा था। तो हमन के बेंजू वाला गुरु जी के भी ये माने बा कि हमन के अगर भक्ति रस में जाए के प्रयास करत नहीं जाए तो हमन के भक्ति रस में ले जाए। ई ना कि हम कहतन कि गणेश जी आई ए लइकन के लाज के बचाई आ तले ई नीचे से बजावे चालू कइले बड़े कि पढ़तनी नौवा में रहतनी गौवा में टेंशन का तो भइल रहता। ऐसा गीत आगे लगे लाज लगता। लेकिन देखिए पावन पवित्र एक महीना के मानल जाए जौना में नवरात्र पड़ेला आ नवरात्र के दिन में हमन के हमाई के दरबार में आइल बनी जाए ताई एगो तनी पचरा से सेवा ली। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गे क्षमा शिवा धात्री सहा सदा नमस्ते। जयती जयती है आज शक्ति जय दुर्गे महारानी। आज सभा के बीच में मोरी मैया अरे राखी लाई जग पानी। सुनले बनिए माई कि जब तोहर कृपा हो जाला तो आनहर के लोग के लगेला गुमा गाना गावे लगेला बुर्बक लोग ज्ञानी हो जाला। लेकिन एगो हमने में बुर्बक बाकरा पर पहले तो ध्यान देबो एगो तो तनी कृपा करो वही माई से देखा और जी लगाओ तक कहता कि हे मैया भगत सवाल करता रे ये माई गाय के दूध तो हम दूध के ले आइले बानी लेकिन यादव जी के जब घरे घूमी और देखवी कि बछरू छोड़ देले बाड़े आ जाके गैया के दूधवा बछरुआ थान में जुठार देले बा आ उहे दूध हम लेके आइल बानी तहरा के कैसे के चढ़ाई ये हमरा मन में शंका भइल बा।